से का हम कहीं सखी बानी के ससुराल में भतरा के रोहन सहाता न तनिको दाब देता रोज देवाल में दाब देता रोज देवाल में। तोरा से का हम कहीं सखी बानी के ससुराल में भतरा के रोहन सहाता न तनिको दाब देता रोज देवाल में। मना करी तो हमारा के डांटे अरे धोके बरी यारी ओठ काटे चुम्मा के दीवाना भइल बाटे पाजा में उ धोके लागे चाटे चुम्मा के दीवाना भइल बाटे। सुतेला हाथ अपन जवना पर फेंक के जीवा जिज भइल बा डरा माय कर देख के जीवा जिज भइल बा डरा माय कर देख के। सुतेला हाथ अपन जवना पर फेंक के जीवा जिज भइल बा डरा माय कर देख के। हमरा उठावा से उठ अपन साहटे अरे धोके बरी यारी ओठ काटे चुम्मा के दीवाना भइल बाटे पाजा धोके लागेला उ चाटे चुम्मा के दीवाना भइल बाटे। राइटर मुकेश राज के रोहन का कहीं ऐसन मरद पके हु कैसे रही ऐसन मरद पके हु कैसे रही। सैया मुकेश राज के रोहन का कहीं ऐसन मरद पके हु कैसे रही। जब देखेला जनत नहाते धोके बरी यारी ओठ काटे चुम्मा के दीवाना